जय हो। अरे करे जब बीचे ना हनुमान पठक बिहिया चौरास्ता बोलो जो उनको के चल गेल हमने से होई फलानवा के ना जन्म रहे छिलन ना भगलो हमनी के का करतन जे ये पर ध्यान दे तमरो लॉस अरे कवनी हृदया अरे करे जब तनी सोहर के भाव में आओ का हवा में मजा आवेला जी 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 ए लालना अरे कहवा में अरे बात जन्म श्री राम तो तीनू घरवा अरे सोहर होला अच्छा पप्पू तिवारी जी हमारा दीपक बाबा के बाबा लोग हैं बहुत बहुत पुरस्कार भेजो बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन बा ए ललना कहवा में काए गोपाल भाई केने हो गोपाल भाई या तारा सानी चलवे ए ललना कहवा में जन्म श्री राम तीनों घरवा सोहर होला बहुत सुंदर लयदार हमारा रामा शंकर सिंह जी के प्रोग्राम रहे अरुण भाई के यहाँ वही हमारा विनोद भैया से मित्रता भई वो मेरा सामने के मित्रता निभा रहल बनी जा हम हार्दिक हार्दिक अभिनंदन करो बात बात प्रणाम करो आशीर्वाद के कामना नारायण जी रोवा के बना के रखे बाकी दीपक बाबू रोवा बबुआ के पापा हैं हमारा राम भैया बबुआ के बाबा तो हम चाहे जे जी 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 अरे वाह वाह तो तनी सोहर पर मोहर लागे चिन्ह चाहिए ऐसे चिन्ह तरुआ सब दे देले बनी बाकी मोहर एगो चिन्ह और दे दी छोड़नी दिया का जाके दी ये चिन्ह कि हम जहां जाई उघार के दिखाओ फिर जब दीपक भैया हरराम भैया के सही है मिलल बा मोहर मोहर के माने रुपया पैसा मिल गइल बा अच्छा अच्छा हमारे दीपक भैया के मामा बनी मदन बाबा मदन बाबा नहर विभाग कहीं आ पानी हम ये कहब कि जल्दी छोड़स बड़ी दिक्कत बा
सीओ साहब का बोलौले रहनी यहाँ के जान के रोक देनी है कि गांव घेराव कर दी। ना तोर वो सागर बा हाँ अब जब हरराम भैया के सार होई तो हमरो सारे लगो गलती कहत नहीं का हरराम भैया गलती जब हरराम भैया के सार लागो तो हमरो सारे लगो आ हरराम भैया कहनी है ना वो सारे लगे बुहा के तो हमनियों के दिया मामा तो देखी तने ऐसन पानी छोड़ी हाँ जे कमलबास भाई के नचनिया पूरा हुड़ बुड़ हो जाए ना बोहे के बाकी खेत रोपवावे के बा। हाँ बांस का बनवाए हाँ ए ललना आरे कहवा में जन्मे श्री राम त तीनों घरबा अरे मंगल होला पुरस्कार सोहर पर खुश होकर बहुत बहुत पुरस्कार हुआ सब देनी हजारों हजार रुपया हम हार्दिक हार्दिक अभिनंदन करब हमारा दीपक बाबू के छोट बाबू बने यानी बबुआ के चाचा जी तो देखो चाचा जी के बहुत प्रेम होला भतीजा से उतना माई बाप के प्रेम ना होला जितना चाचा के होला आये से बढ़ के प्रेम बाबा के आइया के होला जननी मुना बाबा विधायक जी पधरनी बार बार प्रणाम करो आशीर्वाद की चाहना बा और का प्रभु जन्मे गणेश जी साधु को चल जाता ले अयोध्या अब बेटी कट लिए आदरणीय विधायक जी के आदेश होकर के निश्चयता के कार्यक्रम में आप ए ललना अयोध्या में जन्म श्री राम तीनों घर विनोद बाबा पुरस्कार दिल बने हमारा कुंवर जी के माध्यम से सोहर पर पुरस्कार मिलो हाँ विनोद उपाध्याय जी हमारा कुंवर जी के माध्यम से पुरस्कार
हमने के मुन्ना बाबा यहीं का तू बोला गाई ले जा हमने के गाड़ी गंगा वाला ब्यास ना है सर ना आए कहबो हिट कमलवा सो कुंवर भाई खातिर भेटा जाता रह तो इनको सोने बन जाए के पड़ गलती कहत नहीं हमरा संगे के भेटा जाला तो हम ही बन जाइले अब का कर तू बोला के बात बा लेकिन हमने के निमन बनिहार हो अपने मुंह अपने बड़ाई नहीं करत अपने मुंह अपने बड़ाई नरक जाए के सहज उपाय गाड़ी गैंग ए जे तनी मजाक कइल जाओ मतारी बहिनी जे का कइले भैया आ मतारी बहिन बेटी सबका के लोग व्यवस्था बन होता ए लाला ना ओ जो जाने जनमे श्री राम ततीनु हरवा सोहर होलाहे और का के करो हमरा विनय मिश्रा जी जे अशोक मिश्रा जी के संगे जोड़ी जवन चलो आए ये सब के गीत एगो हम सुनले रहनी हम कलकत्ता गावे गए तो गीत के फरमाइश भई रहे ठीक है बा देखिए हमरा नारायण भाई के सबूत बबुआ बड़ी सुंदर विवेक सम्राट ये हमरे के बबुआ बड़े आ स्नेह प्रेम पुरस्कार भी देले आशीर्वाद भाई हेज बैठ जाएगा बेटा हेज बैठो अच्छा वही बैठक बा दोनों दल अपने हां नारायण भाई के लड़का हां विवेक सम्राट हम तो कहते बनी हम तो हती हती लड़कन से कुंवर जी गावे के चाहिए बाकी ये वाला का तरफ पुलिया पर हां एक के चलते हम नहीं गावे गीत संगीत में हमरा के मारो हमरा के मुआ दो गीत संगीत में जानकारी में हमरा के मुआ दो तब नु जानी हम गलती कहत नहीं रह जा देखी